ये सभी परिवार के लोगों के लिए, जितने हमारे दूल्हे राजा जी के परिवार से, इनके ससुराल से, इनके घर से, सभी लोग सबके लिए। पहले ही एकदम नोट निकाल ले लगे काम एकदम दिक्कत ना हो के देव में गाना। यहाँ पे तिलकारू लोग हैं कि चले गए? चले गए सब लोग ना तिलक वाला सभी बालो। चलिए उनके भी स्वागत में कहेंगे, लेकिन उससे पहले और नीतीश जी ये जो तिलक आइल बा वो हमरा घर का बगल से आइल बा। का करी अभी तक एको गो गाड़ी उड़ी लोग ना देलक। इहो एगो परंपरा में आवेला मिला जुला के। हम कहने कि हम स्वागत कर रहे हैं, लेकिन हम चाहते हैं कि पहले घर परिवार के लोग के स्वागत हो जाए, बाद तिलकारू लोग के रात भर स्वागत होबे करे, क्योंकि वो सब लोग खाऊ के तैयार बा। कबो गाड़ी खोल जे निकल ले लोग कह तड़ी वाह कि सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। एक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। असली नेक देवे के बारी अब आई कि दुल्हा के पापा जी कहाँ बैठल बने। आ दुल्हा के पापा जी कहाँ बैठल बने। और ये हमारे आदरणीय पिताजी के लिए है, दुल्हा के पिताजी के लिए। उन्हें तो बारिश होता है छीट। पॉकेट में नोट लेके महफिल में आए। दुल्हा के पापा जी कहाँ बैठल बानी। पॉकेट में नोट लेके महफिल में आए। काहे के सहरा के हो सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। ए भैया तंबी मिठ खाए और धरवा पूरा रात बाकी बार टेंशन मत ले कुछ कि दुल्हा के मम्मी जी कहाँ बैठल बने। दुल्हा के मम्मी जी कहाँ बैठल बानी। दुल्हा के मम्मी जी कहाँ बैठल बने। दुल्हा के मम्मी जी कहाँ बैठल बानी। अचरा में नोट लेके महफिल में आई। काहे कि सहरा के हो सहरा के नेक हमर होला दुल्हा लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। सहरा के नेक हमर होला दुल्हाया लबेला। कब आओगे कब आओगे कब आओगे जिससे जान जुदाओगे क्या कब आओगे। देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए। देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए। देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए। देर ना हो जाए कहीं देर ना हो
एक लाइन लास्ट और कहब ओकरा बाद से बहुत सारा गीत संगीत आइल बा वो सुने के इच्छा बाप सबके। सेहरा के नेक हमर होला